म्हणजे आयवाळ संतती छ। हा बा। आयवाळ संतती। संतती छ। हा। कारण जीवनेर माई घर कराई बनातू आय, खेत कराई लेतू आय। हा, पण संतती आता बणात आई छा। पिसा कराई बी कमातू आय, पण संतती आत बणातू आई छा। आई छा। संतती आत रेई छा। संतती आत रेई छा। हा, ही जीवनेर कमाई छ। संपत्तीपेक्षा संतती आत छाय महाराज। संतती आत छाय। हा, संपत्ती आपणे कन कतरी हो धन। बरे भाऊ। आणि संतती आज नाही तो एक मिनाम खराडो फेर नाकच। एकच मिनाम संपा नाकच, कवडी बी संपत्ती रेतो। हो, गचप गचप आप जवान छिदार शिकरेच, काही मालमच नाही। काही शिकरेच। 50% कोनी, 75% मॅच रमरेच। मॅच रमरेच क्रिकेट। टीम मोडलंच cricket team. Cricket बकळच रमरेच। आगाडी लुडो रमरे ते। अबे हमार झिलकरी सोबत रमरेच। हुक्को कदर चिने के। चिने के हुक्को कच, कॅप्टन चालो कोनी। कॅप्टन चालो कोनी। हा, ये भजने सांभळन हमारो वाघू सरपंच रेवा बाजी उमर, ये सरपंच साहेब समिती, ये भजने सांभळन 201 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात, सामकी आणि जेताला आशीर्वाद। करण बरे भाऊ। हा। और साथोसाथ आजी आई वाई देणगी छ। वा। भांडाबाई हरसिंग, रेवा मीरखेडा, एनूर सामती 11 रुपया, मोहन पवार, घरमालक। याडी बापर भजना मोज। हा, बोरे माई सगळं मोटर काढले जारे। काढले जारे। पछी ई कोनी। हा। शिकायला जर वेणू तो। हा। असो शिकावा। असो। तिरी भवनेर माई वरो नाम ये विचार। नाम ये जाई छाय। शिक्षण करती फायदोच महाराज। शिक्षण करती आता फायदोच बरे भाऊ। हा, बस शिकरेच महाराज जवान। काही शिकरेच। हमारा ते दीक्षित जातो को आश्रम शाळात जावं। आश्रम शाळात जावं। हा, जावं पण वो रात मास्तरे चोरीती धासे आव घरे। घरेन धासे आव। आजी बोर बापले जान मेले आव। आजी बापले जान मेले आव। पण छिदार असो चालू बंड्या। असो चालू बंड्या। हा, एक जण काय कीधो, चोरीती घरे धासे आयो। घरेन धासे आयो। मास्तर वो तर गैर हाजरी ते काय जर मास्तर आकाडी आश्रम शाळा छिदार मत येतो, मास्तर तांडे मारते। अब छिदाबर मळावी करताय तांडेर माई आव मास्तर। अभी छोरा रातवा काही ताडस मास्तर बगर किये आमेलो कोनी काही। बगर कियेरो कशेन मास्तरेन कियेन आमेलो। अब आठ एक दने नंतर काही घरे डिग्री आयो, मास्तर आयो तांडे धुंडतो धुंडतो। धुंडतो धुंडतो मास्तर आयो। आयो जर आम्ही घरे आमेलो, छोरा दादा देख रहो। छोरा दादा देख लीधो। ऊ केला हमार बंड्या पकडेन आयस केला मास्तर। मास्तर पकडेन आयस केला। आणि डोकरा जो आंगळी पकड मेलो पोतेर फेरारो तांडे। तांडेन फेरारो। मास्तर देखले दादा केरो बंड्या। बंड्या। मास्तर चला रे, तो धुंडरो जपजो, जपजो। तू जपजो केलागो। तर बंड्या घणो हुशार बाप, मग कोणचे बेळा तू जपजो केलागो। जन ई डोकरा केरो तू शाळाम जारो छी, म का जपू केलागो। हानू कोनी बा केलागो, म शाळा माई धासन आयो, तू मरगो घर छुट्टी काढ। पछा बा, ई काही शिकलोच काही? आवर। ये शिकलो केरी। केरी। शिक्षण हे वाघिणीच्या दूध आहे जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। खरोखर जीवनेर माई जर शिकिये, शिकिये। तो आज भी गुरगुर करच। करच। वा, वा, वा। वरकन विचार उच। हा। वरकन बुद्धी उच। शाबास। आणि तम हमजी आज आयवाळ पिढी जर वसो बणा नाके, बणा नाके। तो तमार हमार सगत नाम देशेर माई वेजावच। वेजावच। करा ना? हा। एक बेटा घराना कीधो। जो धर्मणी याडी वेती, हा। एक सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। लाई। 22 प्रांते माईरो समाज। हा। आज सेवालाल महाराजेन भगवान मानच। भगवान मानच। हा। हा। अन वसो बेटा जर जन्मेन काई आयो। आयो। तो तमने हमने लोक सगत। हा। देव मानच। देव मानच। आगे चलत है गोली। पीछे होता है आवाज। पीछे होता है आवाज। आवाज। पुन्हा 300 साल वेगे। हा। सेवालाल महाराज। हा। कार्य करन चलेगो। चलेगो। आजस ताणी लोक ओन भूलरे कोनी। हा, ओर नामेर सप्ताह चालू। ओर नामेर सप्ताह चालू छ। ओर नामेर भंडारो चालू। ओर नामेर भंडारो चालू छ। जयंती चालू छ। ओर नामेर जयंती चालू छ। सब काही अनेक अनेक कार्यक्रम चालू छ। नाळी नाळी कार्यक्रम चालू छ। वा, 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 वा। आणि वसो बेटा जर जन्मेन लाये, लाये। तो तमार हमार सगत इतिहासेर माई नाम रेवाळो छ। नाम रेवाळो छ। वा, वा, वा। तमार हमार सगत हानू, हा, नाम येजावो छ। शाबास। एक, हा, धर्मणी याडी सेवालाल महाराजेन जन्मेन आई। लाई। जन्मेन लाई। लाई। ए पुतळा याडी लाई। पुतळा याडी लाई जलमेना। वा, वा। रामराव बापू मेली समाजेमा। वा, वा, वा। मालम छ रामराव बापू? हा, जन्मेन आयो। हा, संत सेवालाल महाराजेरो चौथो अवतार। अवतार वेतो। हावनी। आणि चौथो अवतार वेतानी जन्मेन आयो। आयो। सेवालाल महाराजेर रेरा कार्य पूर्ण करे सारू। प्रत्येक तांडो तांड फेरी मारन। रामराव बापू जन्मेन आयो। तांडो तांड फेरी मारन। आणि प्रत्येक तांडेर माई फरो। अहो, कधी का वर गाडी कोनी की बळदगाडी गयो। जत गाडी कोनी की मग बळदगाडी माई बेसतानी गयो। हा, पण चक्कर मारन गयो। आणि जे रामराव बापून हम बंजारा समाज धर्मगुरु करतानी मानच। मानच। बंजारा समाज, हा, धर्मगुरु करतानी मानच। वा, वा, वा। वो रामराव बापू सेवालाल महाराजेरो अवतार वेतो। आणि सेवालाल महाराज केला होतो म 14 पिढी होतो। आयु। आयु। वा। आवगो। आवगो। होटो चलेगो। चलेगो। तरी हम केरे छा आजी आळो छ। आळो छ। आळो छच केरे छा। हा। पण आतानी चलेगो ना। हा। वळखे कोनी। कोनी। मनक्या वळखाई चाय। हा। आणि संत वळखाई चाय। वा, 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 वा। आणि संत कुण? कुण? संत। संत। शांत। हा। आणि मनेती शांत। श्रीमंत। शांत। गोळी संपगीच बाई। गरीब मनक्या बी तरी शांत। वर कसं देवेसरी मनक्याच कधी एखादं बोल थोडतो। संत शांत, मनेती श्रीमंत। श्रीमंत। वा। हेगी संतेर वात। वा। जर गुरु काचा, हा बा। श्री गुरु सारखा आस्था पाठी राखा। वा। आणि इतराचा लेखा, हा, कोण करी? वा, वा, वा। पण गुरु कसो? कसो? गुरु, गुरु, गुरु फरक। हा, गुरु बी आचोच आहे। एक असो गुरु वेतो। वर दी शिष्य। वर दी शिष्य। हा, वा। वर दी शिष्य नीती नेमेती वर सेवा कर। केर? गुरु। गुरुर सेवा कर। हा, तो येन येटा पाडन ले मेले सेवा। तो येन येटा पाडन ले मेले सेवा। हा, गुरु टांगे हात पकडता। दी हात वेते, एक हात एक लेल दो, एक हात एक लेल दो। दी टांगे वेती, एक जणा एक टांग दाबन, एक जणा एक टांग दाबन। हा, एक जमळ टांग, जमळ हात जोको एक शिष्य दाबन। एक शिष्य दाबन। आणि डावळ टांग, डावळ हात जोको एक शिष्य दाबन। एक शिष्य दाबन। पण वो शिष्य शिष्य जमेनी। पण या होतोय भारत पाकिस्तान एक बाउंड्री। हा, बाउंड्री। एक एक गुरु दी शिष्य ढेर। दी शिष्य ढेर। गुरु गचप बेटे रो। गुरु बी गचप बेटे रो। डावळ टांग, डावळ हातेवाळा तो गामेन चलेगो। गामेन चलेगो। आणि जमळी टांग, जमळी हातेवाळा घर तो दाबरो। अब ई दाबरो। अभी डावळी टांग, एवढी दाबरो तो एक डावळी टांग। येर सील खेचायला लागते, येन वाटो ई गामेन चलेगो, येर कधी दबालू कर, मी काय किदो, डावळ टांग वटा जमळी मेल दिनो। जमळी मेल दिनो। हा, वो दोई 36 आकडा है तो उकला वर टांग मारता ये काय? काय कलागो? उठो जबर टांग एक पीर गळा तोड नाखो। एक टांग तोड नाखो। अब तोड नाखो जना अभी डावळी टांग। अभी नित्य नेमेती सेवा करेवाळो शिष्य गामेन चलेगो तो वतेती होटो आयो। ई गुरु गचप बेटो पण ई टांग मेले न ती होडी। ई मेल घरे कशेन हात घाले रो। अब ई टांग मेलेर न वेती पण मेल दिनो। और टांगेर मार टांगे धक्को का लागे करन तोडन मेल दिनो। तोड नाको। अब तोड नाको जनी डावळी टांगे वाळो आयो गामेती। वो आयो गामेती। जीतो काई केला, या मार टांग कुण तोडो? मार टांग कुण तोडो लागो। अब गुरु पूछे तो गुरु काई छेनी केला, निस्ता धक्को लागो। निस्ता धक्को लागो तो जसे टांग हानू मेलो छू। मेलो न छूच, माटी उठन तोड नाको केला गो। वो केला, ओरेम ताकत छे काई, मारेम ताकत छे? मारेम ताकत छेनी काई केला। मार टांग ऊ का तोडो? का तोडो? ई धोती खोळो चढारू छे, मग तोड नाको। दो हन बी तोड नाको। पण अभी गुरु जर कळो होतो तो दुई टांगे कसे तोडतो। पण गुरु कुणसो? कुणसो? श्री गुरु सारखा असता पाठी राखा. हा. इतराचा लेखा कोण करी. वा. गुरु असो चाय की सतमार्ग बतायेवाळो। हा। पण एक धर्मगुरु रामरावजी बापू ये समाजे सारू आयो। आयो। आज तमार हमार समाजे सारू प्रत्येक तांडेर माई फरतानी हमने ज्ञानेर वात शिकायो। शिकायो। हमने आची वात केलागो। हा, बेसेरो उठेरो से केदी। बेसेरो उठेरो केलागो। हा। पण हम 6 वत्तानी ओर वात सांभळे कोनी। कोनी। जाहीर बादे माब ओम ध्यान कर रे छा। वा, वा, वा। ए बापू, हा। एक बार जन्मेन आजो होटो आवच काई? चलेगो। चलेगो। ईश्वर सिंह महाराज चलेगो। चलेगो। अब ये समाजेन संत देखेन मळेवाळो छेनी। मळेवाळा कोनी। वा, वा, वा। असे।